आसंता 22 तारिख ठारू विश्व प्रसिद्ध माघ मेला आरंभ से सजई हेउछि महिमा पीठ साधु सन्थଙ୍କ आगमन जोरंदा उत्सव मुखर नुआकरी आरंभ होइब पलिश्री मेला से प्रस्तुति जोरदार। विश्व प्रसिद्ध महिमा धर्मर पीठ ढेंकानाल जिलार जोरंदा ठारे आसंता 22 तारिख अनुष्ठित होइछि। विभिन्न राज्य और ओडिशार विभिन्न अंचलरू महिमा साधु सन्यासी और भक्तों आगमन जोरंदा उत्सव मुखर होई पड़िछि। माघ मेला पाई समस्त प्रस्तुति चूड़ांत पर्यायर पहुंची। चलित वर्ष माघ मेलारे व्यापक जनसमागम हेबार आशंका कराଯାଉଛି। आसंता 22, 23 और 24 तीन दिन धरी मेला अनुष्ठित हेब। 22 और 23 तारिख 2 दिन धरी विश्व कल्याण पाई घृताहुति कराଯାई झाड़दीप प्रज्वलन हेब। एथिपाई उठा दोकानी माने जोरंदारे पहुंची निज निजर पसरा मेलाइबा आरंभ कलेनी। विश्व प्रसिद्ध माघ मेला को आसुथिबा लक्षाधिक श्रद्धालुंको भावव्यक्त को देखि परंपरा और भाईचारा मध्यरे मेला आयोजन करबा पाई प्रस्तुति चलिछि। शांति श्रृंखला रे मेला परिचालन पाई प्रशासन आवाहकत्वरे दुईटी प्रस्तुति बैठक अनुष्ठित हो जाइछि। चलित वर्ष अधिक जनसमागम देखिबार संभावना रहिछि। शांति श्रृंखलार सहित मेला अनुष्ठित हेब बोली आमे समस्तଙ୍କ सहयोग कामना करूछु। जोरंदा मेला प्रस्तुति भाव में प्रति वर्ष माघ मेला हूँ वार्षिक चतुर्दशी। ये चतुर्दशी रे समस्त साधु भक्त समस्त समागम होती। आश्रम विभिन्न आलोचना पर्यालोचना हुए। तेणु गुरुदर्शन सकाशे आमर विभिन्न प्रांतर भक्त मैंने आसिक पहुंचते। प्रथम ओडिशा प्रदेश, द्वितीय मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ आमर जो बिहार, बेंगल, आसाम आंध्र विभिन्न जगार अयोध्यार आसी आगु भक्त माने। महिमा धर्म हूँ सर्वव्यापक धर्म। से धर्म हूँ समस्त धर्म, आत्मार धर्म। ये शून्य जिते उद्भव होइछे धर्म, शून्य भाव को आम अनुभव कले तार तत्व जानी पारिबा। मु नयागढ़ आसी, मो ना टुटुराज बेहेरा। मु जोरंदा मेला को ही आसे। जोरंदा मेला बहु आडंबर हुए। प्रति वर्ष लोक आसते, आम आसू। आम जेहेतु भक्त आम आसिया पड़े। वर्ष के थरे हुए। बहु ठारू लोक आसती। राज्यर बहुत बाहर बाहर लोक आसती। विदेश लोक आसती। अमेरिका, जापान लोक आसती। बहु आडंबर सहकार हुए। आशा कर वर्ष बहुत भल हम। बाबा सुशांत दास कौपुंदारी महिमा समाज संपादक। 2024 मसीहा जो चलित माघ मेला जोटा विश्व प्रसिद्ध जोरंदा मेला तार प्रस्तुति बैठक प्रथम मीटिंग ढेंकानाल सर। द्वितीय प्रस्तुति बैठक 9 तारिख दिन फेब्रुआरी 9 तारिख जो 9 तारिख दिन पंचायत ऑफिस रे हो सारी। तेणु तापाई प्रस्तुति बैठक रे जो प्रकार गला माघ मेला रे कौन सुविधा असुविधा थिला बर्तमान सुविधा प्रशासन सब प्रकार आमको साहाय्य सहयोग करेंगे। पानी, लाइट आउ रास्ता सब गुड़ाक व्यवस्था करेंगे बोली सब गुड़ाक हायर अथॉरिटी आसिक सब गुड़ाक आलोचना सरी। प्रस्तुति कले माघ मेला आमर जो 22, 23 फेब्रुआरी 22 तारिख और 23 तारिख जो विश्वर कल्याण जो झाड़पति लगे 21 शाखा 31 शाखा झाड़पति लगे गोटे ओडिशा समेत ओडिशार पड़ोशी राज्य आंध्र, छत्तीसगढ़, बेंगल, बिहार एवं ऑल आसाम सब भक्त जगत आसी बहु संख्यार आसिले एवं आसवाई समस्त आह्वान। आसिकी महिमा गोसाई जो झाड़बती मण मण घी ध्वनि एवं बती आहुति करा विभुक लाभ कर समस्ते निजको धन्य मन करंतु। अलेख महिमा शरण। चलित वर्ष फेब्रुआरी 22, 23, 24 तीन दिन व्यापी महिमा महाप्रभुंकर वार्षिक उत्सव पालित हब। ये वार्षिक उत्सव गुरु महिमा स्वामी जेतेबेले धर्म प्रचार कले 19 शताब्दीर प्रथम पाद
1826 ମସିହାରେ ସେ ଲୋକଲୋଚନରେ ଦର୍ଶନ ଦେଇଥିଲେ। ପୁରୀ ଠାରେ ଖଣ୍ଡଗିରି ଠାରେ ସେ ଆତ୍ମଯୋଗ ତପସ୍ୟାରେ ସମାଧିରେ ନିବିଷ୍ଟ ଥିଲେ 12 ବର୍ଷ। କପିଳାସର ଶିଖରେ ସେଇଠି 24 ବର୍ଷ ଆତ୍ମଯୋଗ ସମାଧିରେ ନିବିଷ୍ଟ ଥିଲେ। ତାପରେ 14 ବର୍ଷ କାଳ ଧର୍ମ ପ୍ରଚାର କଲେ। ଯେତେବେଳେ ତାଙ୍କର ଧ୍ୱନି ସ୍ଥାପନ କରିଥିଲେ, ବ୍ରହ୍ମଧ୍ୱନି ହେଉଛି ମହିମା ଧର୍ମରେ ଅଖଣ୍ଡ ଜ୍ୟୋତି ଏବଂ ବ୍ରହ୍ମଧ୍ୱନି, ଏ ଦୁଇଟା ହେଉଛି ପ୍ରଧାନ। ତେଣୁ ସେ ଧ୍ୱନି ସ୍ଥାପନ କରିଥିଲେ ପ୍ରଥମେ ମାଳବିହାରପୁର ଅଂଶୁପା ହ୍ରଦ କୂଳରେ ପ୍ରଥମେ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ। ତାପରେ ଖୁଣ୍ଟୁଣି, ଡମଣା, ପଟିଆ ଆଉ ଡାଳିଯୋଡ଼ାର ସପନପୁର, ମଙ୍ଗରାଜପୁର ଏସବୁ ସ୍ଥାନ ପରେ ଢେଙ୍କାନାଳର ହିନ୍ଦୋଳ, ବ୍ରହ୍ମପୁର, ଜକା, ଅଙ୍ଗାରବନ୍ଧ ଆଉ ଏଇସବୁ ସ୍ଥାନମାନଙ୍କରେ ବ୍ରହ୍ମଧ୍ୱନି ସ୍ଥାପନ କରିଥିଲେ। ଶେଷ ବ୍ରହ୍ମଧ୍ୱନି ହେଉଛି 1874। ମାଘମେଳା ପାଇଁ ଆମେ ସବୁ ପ୍ରକାର ପ୍ରସ୍ତୁତି ଶେଷ କରିଛୁ। ଦୁଇ ଥର ଫିଲ୍ଡ ଲେବୁଲରେ ବସିକିରି ମାନେ ସେ ଗ୍ରାଉଣ୍ଡ ଲେବୁଲରେ ଆମେ ପୁରା ସବୁ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟ ଯାହା କାମ କରିବାର କଥା, ଯେମିତିକି ୱାଟର ସପ୍ଲାଏ ହେଲା, ଆପଣଙ୍କର ଫାୟାର ହେଲା, ପୋଲିସ ଡିପ୍ଲୟମେଣ୍ଟ, ତା ସହିତ ମେଡ଼ିକାଲ ଟିମ୍, ଆମ୍ବୁଲାନ୍ସ ଆଉ ପଲିସ୍ରି ମେଳା ହେବ। ମେଳାଟି କେମିତି ଭଲ ଭାବରେ ବିଗତ ବର୍ଷମାନଙ୍କ ଅପେକ୍ଷା ଆହୁରି ଭଲ ଭାବରେ ହେଇପାରିବ, ସେଥିପାଇଁ ସବୁ ପ୍ରକାର ଆମେ ଯତ୍ନ ନେଇଛୁ ଏବଂ ଠାକୁରଙ୍କ ଇଚ୍ଛାରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଏଥରକ ଭଲ ମେଳା ହେବ। ଆପଣମାନେ ବି ଦେଖିବେ ସମସ୍ତେ। ଢେଙ୍କାନାଳ ଜିଲ୍ଲାବାସୀ କେବଳ ନୁହେଁ, ସାରା ଓଡ଼ିଶାରୁ ସେଠି ଆସନ୍ତି ଭକ୍ତମାନେ। ସମସ୍ତେ ଭଲରେ ଆସିବେ, ଭଲରେ ଯିବେ ଏବଂ ମେଳାଟାକୁ ଏନ୍ଜୟ କରିବେ। ହଁ, ବ୍ୟାରିକେଡ୍ କରାଯାଇଛି, ପୋଲିସ ଆରେଞ୍ଜମେଣ୍ଟ ସଫିସିଏଣ୍ଟ କରାଯାଇଛି। ତା ସହିତ ଆପଣମାନେ ଦେଖିବେ ଏଥରକ ଗୋଟେ ପଲିସ୍ରି ମେଳା ଆଡ଼୍ କରାଯାଇଛି, ଯେଉଁଟାକି ଭଲ ଭାବରେ ହେବ। ଯେଉଁମାନେ ହଁ, ଷ୍ଟଲ୍ ତ ଏକ୍ଜାକ୍ଟଲି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଦେବି। ତା ପାଇଁ କିନ୍ତୁ ହେଇଛି କ'ଣ, ଏଇ ଯେଉଁ ଆମର ରୁରାଲ SHG ମା ଭଉଣୀମାନେ ଅଛନ୍ତି, ଛୋଟ କାରିଗର ସ୍ମଲ୍ ଆର୍ଟିଜାନ୍ ମାନେ ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କର ବି ବିଜନେସ୍ ବଢ଼ିବ। ଆଉ ଯେଉଁମାନେ ଆସିବେ ଭକ୍ତ ହିସାବରେ, ଟୁରିଷ୍ଟ ହିସାବରେ, ସେମାନେ ବି ତାର ନେଇପାରିବେ ସୁଯୋଗ।